अरे सगई त होगे रिहिस का जी, अउ कइसे बने असन सगा लाने के बात करथे? अरे लड़का ह शराबी निकल गे गा। अरे आजकल शराबी के समस्या ज्यादा हे गा। क्या रुक तो गा। का हे गा? इहाँ ब्लैक वाला माल कति मेर मिलथे गा? अरे मैं पीने खाने वाला नो हों गा, अउ काकरो कर पूछ जा, मोला पता नहीं हे। कइसे ते ये गाँव के नो हस जी ते ह? अरे यार, मैं गाँव के हरव तेकर मतलब पीने खाने वाला थोड़े हरव जी, तेमा मैं ठेका ले हव, दारू कहाँ मिलथे तेकर। अरे नहीं पिए खाए तउनो ह जानथे जगह ल गा, जगह ल त कम से कम बता। यहू पागल आदमी हे गा। अरे रुक तो जी, अरे आधा पी लेबे भैया, लेकिन बता तो मोला। अरे ते कहाँ रहिथस जी, अउ इहाँ कइसे आए हस, बता तो। मन लड़की देखइया हन गा, जब तक वो नहीं चलही आधा माधा ना, तब तक सवाल जवाब करत नहीं बने ना भाई। शादी ब्याह के मामला हे गा, जब तक पूछताछ नहीं करबे ना, तो मजा नहीं आवे। अइसने एक ठन गाँव गे रहेन गा, लड़की सुंदर रहे, लेकिन पूछताछ नहीं करे रहे। बाद में सगई होके बाद पता चलिस गा, त लड़की कोंदी हवे। मैं पागल हूँ। एक ठन गाँव अउ गेन गा देखे बर, तो रेंगा के बरोबर नहीं देखे पाए, वो खोरी निकल गे। अरे यार, कहूँ अजीब आदमी हे, चल चलना चाहिए। ये बूढ़ा काहे नहीं समझे? अभी बरस नहीं पाओ, जा देख के आबे। काय मढ़ात हे? भात मढ़ात हे एक गिलास। अभी मजा आएगा ना भिड़ू। ये ठीक है। का कहाँ से आगी बरत हे, देख का कहा था। का बोलत हे? टूरी एको कनिक बात नहीं माने, ये टूरी ल एक दिन अच्छा पीटहूँ। क्या बोला? क्या बोला? मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले। दुनिया में रहना है तो काम कर प्यारे। पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त। काम करे के लइक मन ह काम नहीं करे, अउ नान कन हे ते हुसियारी मारत हे। का होगे मामी? जा बेटी, ओती खेलबे, ओती खेलबे जा। लइका मन बात नहीं माने, तेला कहत हँव भांचा, चल बइठ, महूँ आवत हँव। हाँ। चौक में का गोठियात रहिस भांचा, बड़ आवाज आवत रहिस हे। 2 तारीख के एक झन लड़की लड़का मन भाग के आए हे, वो ओकरे बारे में चर्चा चलत रहिस हे। 2 तारीख के मोटर गाड़ी बंद रहिस कथे भांचा, ओकर सेती भाग के आए होही। अइसन बात नो हे वो, ओमन ह भाग के शादी करे हे। मोला का कथस भांचा, कतको झन तो शादी करे के बाद भाग जथे। अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है। तीन तीन चार चार झन लोग लइका वाले मन, अइसन तो जमाना हे। कइसे करबे वो मामी, अब दुनिया ह कमाबो खाबो कहिके दू मंजिल, चार मंजिल, पाँच मंजिल के घर बनाथे, अउ आदमी ह इही चार पाँच मंजिल ले कूद के मरही झपाही, ते का करबे, ते मैं का करहूँ, ते भगवान का करही? तब ले अभी के जमाना में ज्यादा अत्याचार हो गए भांचा। तब ले अभी के जमाना में सब सहूलियत तको हो गए मामी, बहुत चीज हे। गर्मी के दिन आ गए त मस्त कूलर ला चालू कर ले अउ ठंडा ठंडा सुते रह, कोई टेंशन के बाते नहीं हे। अउ ठंडा के दिन आ गए त मस्त यार ओट के रजई आहे, ओढ़ ले अउ आराम से सुते रह। पहिली के जमाना में घलो बहुत सहूलियत रहिस भांचा। हमरे घर खदर के घर रहिस पहिले, गर्मी के दिन में ठंडा लागय। अच्छा। ये बड़ी अच्छी बात कही आप। ठंडा के दिन में गरम लागय। ये तो लेटेस्ट न्यूज़ है। तब ले वो मामी, आजकल गैस के जमाना आ गए हे, चूल्हा उल्हा कोई जरूरत नहीं हे, आधा घंटा में खाना बन के तैयार हो जाथे। त का कथस भांचा, पहिली के जमाना में खड़िया रांधन भात ल रात के, बिहनिया का रांधे के जरूरत नहीं पड़े, चटनी संग बासी ल खावन दू टाइम ले। आजकल कोन बासी ल खाही मामी? आजकल खाने वाला के नींद पड़ जाही। अरे, कहना क्या चाहते हो? ये बासी वासी सब बेकार चीज हे वो। अरे, कोई फरक नहीं पड़े भांचा, 80 साल हो गए तल बासी खाथन, हमला कोई फरक नहीं पड़े। तब ले वो मामी, आजकल गाड़ी घोड़ा सब के सहूलियत हो गए हे, 1-1.5 घंटा में 10 कोस ला घूम के आ जावत हे। गाड़ी में जात तल भांचा गोड़ हाथ पिरात के एक दारू पी देवत आजकल। पहिली 5 कोस ला रेंगत आवे, रेंगत जावे, कोई फरक नहीं पड़े। पियइया पियत होही मामी, लेकिन हमला कहिबे त हम कभू नइ पियन आज तक के। भले ते नइ पियस भांचा, फेर पियइया जादा हे आजकल। तब ले वो मामी, आजकल मोबाइल के जमाना हे। 10 कोस के आदमी, 20 कोस के आदमी सन वीडियो कॉल में बात कर सकत हे, आमने सामने देख सकत हे। ये वीडियो कॉल में कतको झन के कॉल होवत भांचा। तहूँ अच्छा कहिथस वो मामी, इहाँ 2 घंटा काम ह 2 सेकंड में होवत हे मोबाइल द्वारा। ये फंस गया सीएम। फोन में कतको बात करे भांचा, लेकिन समय में काम आही त तो। हमरे तबीयत खराब रहिस हे त कोनो पूछइया नइ रहिस हे, बने लागिस के नहीं कहिके। तब ले मामी, आजकल मोबाइल में रामायण, महाभारत, शिव पुराण, भागवत पुराण, सत्संग, हर चीज के प्रवचन ला देख सकत हस। आजकल के लइका मन कहाँ देखत भांचा ओला? हमर घर के लइका मन तो काय चटनी धर के आबे गोरी कथे, तिही भर ला जादा जादा सुनथे। भागवत पुराण ला त कभू सुनत नइ देखन। तोर घर के लइका मन भले नइ सुनत हो, लेकिन कतको के लइका ह इही मोबाइल में पंडित बन गे, कथा पुराण ला सुन सुन के। हमर गाँव के मन तो उही दे कामा कामा जुरे हे अउ बिहनिया ले दारू पीथे। अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है। अउ कतको माई लोगिन ला त मंजन घसत देखथंव। यहू मामी ल मैं एकदम अड़ही समझत रहेंव भाई, एकर कर तो मोर हर चीज के जवाब हे भाई। दिल मोला दे दे, मैं हवं दिल वाला, दिल मोला दे दे, मैं साहू दिल वाला। हेलो। बस, हवा निकल गई। अइसन तोर का जरूरी काम आ गे रे, तेम जल्दी आव मैं ह। ए वो मामी, मैं जावत हंव। पूरा काबर जल्दी से बुलावत हे। कंगाल होगे रे, देसी दारू म बदनाम होगे। कंगाल होगे रे, देसी दारू म बदनाम होगे। घर म एको दाना नइये, काम में तोला जाना नइये। घर म एको दाना नइये, काम में तोला जाना नइये। सुबह ले पियत पियत शाम होगे। कंगाल होगे रे, देसी दारू म तैं बदनाम होगे। कंगाल होगे रे, देसी दारू म बदनाम होगे। इही तोर जरूरी काम हे रे? दारू पियत हस तेला मोला देखे बर बुलाए हस? मैं काय बतावं भैया, बस बवाल नहीं सको, मैं इतना परेशान हो गया। अबे जल्दी बता, मैं तोर जैसे ठलहा राम नो हंव, मोला शूटिंग में जाना हे। ससुराल गे हन भैया हमन दुनों झन गा, अउ एक पउवा पिए तहन झंझट हो गे गा, बात ह आगे बढ़ गे, अब वो मन नइ भेजन कहत गा, मैं काय बतावं। अरे ते ससुराल में जाके कार दारू वारू पियत होबे रे? अरे हमर कका ससुर के टूरा मन मोला जबरदस्ती पिया दिस गा, मैं नइ पियंव केहेंव तभो ले। अरे ते नइ पीबे त तोला कोनो जबरदस्ती पिया दिही रे? हमरो तो एक दर्जन सारा हे रे, हमला तो कोनो नइ पिलावय। कुछ नइ होय कहिके आधा आधा कहिके पूरा बाटल पिया दिस भैया। अरे ते का सच बोलबे रे, ते खुद अभी दारू पियत हस, का का बात होइस तेला पूरा बता डिटेल मोला। अरे मैं नशा के मारे आधा तक नइ पियांव, मोर इज्जत करे बर कभू नइ जाने। दरिंदगी चेहरे से तुमन ह बिल्कुल नंगा लुच्चा हव, अइसे कहि परे भैया, यही बात में बात बढ़ गे गा। देखा आपने लापरवाही का नतीजा। अरे ते ये सब चीज ला नशा में नइ बोले हस, दारू के लालच में तैं जुटहा बन गे। दारू पिए से कोई इज्जत नइ बढ़े काकरो। गलती हो गे भैया, अब चल तिही समझा देबे गा, ताकि आए बर ओमन तैयार हो जाए। अरे मैं का समझाहूँ, तैं दारू मारू के चक्कर ला बिल्कुल कसम खा के छोड़ दे, वो खुदे आय ल पड़ही, लाने ल जाय ल नइ लागे, समझाय ल जाय ल नइ लागे। गलती हो गे भैया, आज के बाद मैं कभू नइ पियंव गा। अरे छोड़ दूँ कहे ल नइ होवय, छोड़ के बताय ल पड़थे। एक हाथ में आधा मारत हंव, ओधा मारत हंव, कोनो नइ देखत हे, लेकिन ऊपर वाला सब देखत हे। तोला नहीं जाना हे त मत जा भैया, लेकिन ज्यादा भाषण मत दे। महूँ जानत हंव ते कतेक शरीफ आदमी हस तेन ला। एक दिन का होही तेन ला देखबे, सबके वक्त आथे। अरे तैं मोर का कर लेबे रे, मैं सिर्फ ऊपर वाला से डरथंव। तोर जैसे शैतानी दिमाग वाला त मोला कतको उड़ाए चक्कर में खुद उड़ गे रे, माटी में मिल गे। अरे महूँ देख लुहूँ, बी आर साहू कतका बड़ा आदमी बनथे तेन ला आने वाला वक्त में। बी आर साहू, नया रायपुर, धमनी। तो चुप तो तू रह। वाह रे देसी दारू, वाह रे देसी दारू, वाह रे देसी दारू, वाह रे देसी दारू। घर घर में होवत हे बवाल, सबके हावय बुरा हाल।